Welcome to Time News Studios. You are watching 12 p.m. Bulletin. आलमी मंडी में पेट्रोल 60 खां $95 ताईं महांगो थिए त हुकूमत अघ कीअं न वधाए। को जादू जो ॾीओ अथव त ॿुधायो। सुद समाव जे वफ़ाक़ी वज़ीर जो पेट्रोल अघनि में वाध ते ऑपोज़िशन जी तनक़ीद ते रद्द अमल। फवाद चौधरी जो चवणु आहे त तनक़ीद कंदड़ ऑपोज़िशन वटि मुतबादिल प्लान आहे त हुकूमत खे ॿुधाए। ऑपोज़िशन ॿुधाए त आलमी मंडी में तेल महांगो थिए त पाकिस्तान में अघ कीअं न वधंदा। मुल्क में सब खां वधीक गैस पैदा कंदड़ सिंध खे ॿीहर गैस जी फ़रहामी बंदि करण जो ऐलान। SSGC तरफ़ां सिंध में CNG स्टेशन्स खे 3 ॾींहंनि लाइ गैस फ़रहामी बंदि करण जो ऐलान कयो पियो। SSGC जे तर्जुमान जो चवणु आहे त सुभाणे सुबुह जो 8 वॻे खां CNG स्टेशन्स लाइ गैस फ़रहामी बंदि कई वेंदी। अहिड़ो फ़ैसिलो घरेलू वाहिपेदारनि जी घुर्ज पूरी करण लाइ कयो पियो। नेपरा कराची वासन लाइ बिजली ₹2.59 फ़ी यूनिट सस्ती करे छॾी। के इलेक्ट्रिक जे डिसंबर जे फ्यूल एडजस्टमेंट जी मद में बिजली जा अघ घटाइण जी मंज़ूरी। नोटिफिकेशन में चयो वियो आहे त के इलेक्ट्रिक इंतज़ामिया ₹1.80 फ़ी यूनिट घटाइण जी दरख़्वास्त ॾिनी हुई। बिजली जा नवां अघ रुगो मार्च महीने जे बिल्स ते लागू हूंदा। 300 यूनिट ताईं बिजली इस्तेमालु कंदड़ लाइफ लाइन ऐं ज़रई वाहिपेदारनि ते नवां अघ लागू न हूंदा। इलेक्शन कमीशन सिंध में बल्दियाती चूंडुनि लाइ तारीख़ तय करण बाबति मुशावरती इजलास 24 मार्च ते तलब करण जो फ़ैसिलो करे वरितो। इजलास में इलेक्शन कमीशन ऐं सिंध सरकार विच में बल्दियाती चूंडुनि जी तारीख़ ते सलाह मशवरा कया वेंदा। तर्जुमान जो चवणु आहे त सिंध में बल्दियाती चूंडुनि लाइ तकबंदियुनि जो कमु 24 मार्च ताईं मुकमल थी वेंदो, जंहिं बाद तकबंदियुनि जे हतमी फ़हिरिस्त जारी कई वेंदी। बल्दियाती इदारनि खे बाइख्तियार करण वारी सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते अमल दरामद लाइ दरख़्वास्त सिंध सरकार खां जवाब तलब। सिंध हाई कोर्ट बल्दियाती चूंडुनि बाबति दरख़्वास्तुनि खे गॾाइण जो हुकुम ॾेई छॾियो। मुतहदा पाकिस्तान जी दरख़्वास्त में इस्तदा कई वई त सिंध सरकार खे अदालती फ़ैसिले जी रोशनी में बल्दियाती इदारनि में सुधारा आणण जो हुकुम ॾिनो वञे। अदालत तरफ़ां AG सिंध ऐं ॿियनि लाॻापियल इख़्तियारनि खे नोटिस जारी। चांडका मेडिकल कॉलेज जी शागिर्दियाणियुनि नौशीन ऐं निम्रता जे कपड़नि मां मिलियल जुज़ा कंहिंजा आहिनि। शहीद बेनज़ीर भुट्टो मेडिकल यूनिवर्सिटी लाड़काणो DNA टेस्ट लाइ अमले जी फ़हिरिस्त तयारु करे वरिती। लम्स ॼाम शोरो लेबॉर्ट्री जी DNA रिपोर्ट मंज़रिआम ते अचण बाद पुलिस यूनिवर्सिटी इंतज़ामिया खां फ़हिरिस्त घुरी हुई। यूनिवर्सिटी जी तर्जुमान जो चवणु आहे त फ़हिरिस्त पुलिस हवाले कई वेंदी, जंहिं तहत अमले जा जुज़ा DNA टेस्ट लाइ वरिता वेंदा। शुगर मिल्स तरफ़ां आबादगारनि खे कमंद जो अघु ऐं क्वालिटी प्रीमियम हिक ई वक़्तु अदा करण ख़िलाफ़ केन कमिश्नर ज़ाती तौर तलब। सिंध हाई कोर्ट में ॿुधणी दौरान दरख़्वास्त गुज़ार जे वकील दलील ॾींदे चयो त शुगर मिल्स मालिक कमंद जे आबादगारनि सां फ्रॉड कनि था। सिंध काबीना जो फ़ैसिलो आहे त क्रशिंग सीज़न खां पोइ क्वालिटी प्रीमियम अदा थींदो। मिल्स मालिक कानून जे उबतड़ अघ ऐं प्रीमियम हिक ई वक़्तु अदा कनि था। ॾहरकी में 2 हफ़्ता अॻु क़तल थियल वापारी सतनलाल जे वारसनि पुलिस ते बेएतमादी ज़ाहिर करे छॾी। मक़तूल जे पुट ऐं भाउ जो चवणु आहे त पुलिस जी जांच मां मुतमइन नाहियूं। हेल ताईं असल जवाबदार पकड़ में नाहिनि अची सघिया। रोज़ कूड़ा दिलासा ॾेई वापसि सुम्हारियो वञे थो। घर जे ॿियनि भातियुनि जी ज़िंदगियुनि खे बि ख़तरो आहे। मक़तूल जे वारसनि तरफ़ां तहफ़ुज़ ॾियण जो मुतालबो। दुआ मंगी अगवा केस जो जवाबदार फरार थियण जे केस में गिरफ़्तार ASI ख़ालिद हुसैन खे अदालती रिमांड ते जेल उमाणण जो हुकुम। पुलिस जिस्मानी रिमांड मुकम्मल थियण ते जवाबदार खे कराची जी मक़ामी अदालत में पेश कयो।
पुलिस जो चवणु आहे त केस में हेल ताईं 6 जवाबदार गिरफ़्तार थी चुका आहिनि। अदालत जांच ऑफिसर खां ईंदड़ ॿुधणी ते चालान तलब करे वरितो। टंडो जान मोहम्मद में 2 ॿारनि जी माउ मुबैना घरु अणबर्त तां अपघात करे छॾियो। श्रीमती लक्ष्मी रेबारी जो घर में टंगियल लाश पुलिस अस्पताल में ज़रूरी कार्रवाई बाद लाश वारसन हवाले कयो। वारसन जो चवणु आहे त औरत घरेलू झेड़े तां कावड़ में अची अहिड़ो क़दम खयो। संदसि मुड़ुसु कराची में मज़दूरी कंदो आहे। अस्सलामु अलैकुम। टाइम न्यूज़ सां गॾु मां आहियां हमीर शेख। हेडलाइन्स ज़माने ॾिठियूं तफ़सीली ख़बरूं हिन ब्रेक खां।